ए बेटा आय हो मई लुटा गए तारा उ लोग। अरे तारा घोड़ा बेच के सुतल करे। अरे तारा वाल लुट के ले गई ना सकू। अरे तारा पक चोनहर भइल हुआ। का भइल अरे तारा वाल को लुट के ले गई ना तारे तारा वाल। समनिया अरे तू ले गया तो तारा वाल हे भगवान भगवती माई। जी लोग बेटा हमारे बिटिया के तीज उठा के ले गलो। तारा उ लोगन के ढोला पड़े। अरे का ये बाबू उतना मेहनत से 2000 के सामान रहल कर्जा खोज के लिया ले तब लूट ले लगे रे बाबू। अब कवन मुँह लेके जाई थी तो जाई बिटिया के घर। अब का हो रे